मुसाफिर के मोहिनिया रे पिजारे वाली मुनिया मुसाफिर के मोहनिया रे पिजारे वाली मुनिया मुसाफिर के मोहनिया रे पिजारे वाली मुनिया पानी पियन पोखरी में आई गइल हो लंका की नगरिया जब गइल लंका नगरी में बड़ी जोर के प्यास लगल पसीना से तरबर भीम जी भइल बड़न कइलन का पानी पियन गइल पोखरी नियरवा पानी पियन गइल पोखरी नियरवा पानी पियन गइल पोखरी नियरवा पैर छटक गइल गिरल भीतरवा पोखरी में पूरा नहाई गइल हो लंका की नगरिया धीरे धीरे पानी के तलाश करे लगल कुछ दूर गइलन तो एगो तालाब दिखाई दिलस ओ तालाब में जाके पानी पिए खातिर जे वही पैर रखलन अभी पनियो न पियलन तले पैरवा छटक गइल पोखरवा में गिर गइल भीम जी जब वो पोखरा में गिर गइलन तो डूबे उतराए लगलन जब डूबे उतराए लगलन तो कैसहू किनारा वइलन पानी पियलन और वहां से भीजे बदन पूरा शरीर पानी से भीजल बा और धीरे धीरे मंदोदर के दरबार में चली गइल चले कि प्रभु कृष्ण कन्हैया बोलौले हवन महाभारत की लड़ाई शुरुआत हो गई बा अब चल के महाभारत की लड़ाई देख ले मंदोदर कलश की बचवा लड़ाई तो देखबे करब पहले ऊ हमके देखावा जौना तू कहवा ई पूरा बदन भेमले हुआ भीम जी कहले कि मंदोदर कैसे जान गई कि हम पोखरी में गिरे रहनी हाँ मंदोदर कलश की बचवा चला तनी ऊ देखावा जहाँ पूरा बदन तुहार भीजल बा हफर हाफताड़ा आखिर कोनो न कोनो कारण बा यह एक लन गीत लगल बड़ा सुंदर ओर से गीत सुनल गइल है ना हो ज्योति पातर कमर वाली मेहरारू ना मिली यही पर हमारा एगो बात याद आ गइल कि कबो केहू के जोड़ी लागल ना बा सतयुग से त्रेता द्वापर कलयुग तक केहू के जोड़ी ना लागल सतयुग में भगवान शंकर जी सावर हलन तो पार्वती को रहली त्रेता में भगवान राम सावर हलन तो सीता जी को रहली द्वापर में कृष्ण कन्हैया सावर हलन राधिका जी को रहली कलयुगो में है रजिंद्रा सावर बा तो तनी मनी ज्योति बाड़ी न केहू छोट होला तो मेहरारू खूब लमहर मिल जाई कोनो मेहरारू मोट बिया तो पातर मर्द मिल जाई जवन मेहरारू कड़ा बिया ओकर मर्द मुलायम मिल जाई देखल जाता तो बड़ा सुंदर गीत गौल है वही के पलट के हमनी के गावे नहीं जा अरे गंगा अब गंगा जी कतनो नहैबू ऐसन दुल्हा ना पैबू ज्योति यही के तनी भक्ति में गवल जाला खड़ा रहो मुरली वाले अरे खड़ा रहो मुरली वाले गगरिया भर
मंदोदर कहला से भीम जी से कवना पोखरिया में डूबला कवना पोखरिया में डूबला तू चल के बतावा ये बबुआ कवना पोखरिया में डूबला तू चल के बतावा ये बबुआ ए बचवा तू हाफत थाकल बड़ा कौनो पोखरी में गिर रहा भीम जी कहले कि ना हमार पसीना से मैं शरीर भीजल बा कहलस का पता आइला हमारी नगरिया भीम से बोली मंदोदर गुजरिया कैसे देखई बोल लड़ैया तू चल के बतावा ये बबुआ कैसे ए बचवा तार शरीर थर थर कांप रहल बा तू चलो बतावा कौन पोखरी में डूबत उतरात रहला तनी हमके दिखा दा बहादुर भीम जी आगे आगे मंदोदर पीछे पीछे उ हवा गइलन जौना पोखरी में डूबत उतरात रहलन मंदोदर कलश के बचवा सुनीला की महाभारत के तू लड़वैया 10,000 हाथी के बल ई जानत हो के कर पोखरी ह ई हमारा देवर कुंभकर्ण के खोपड़ी ह ई पोखरी ना ह देवर हमारा कुंभकर्ण के खोपड़ी ह जौना में तू डूबत उतरात रहला तो जब तोहरा नियन वीर हमारा देवर के खोपड़ी में डूबे लगी हम जान गन की महाभारत में कैसन कैसन वीर हुई है और आगा लेके गई मंदोदर आ लेके गई तो आल्हा के लाइन निकल गई तनी खड़ा होकर दिए बचवा खड़ी में बाबा वो पुरानियन के लय है बाबू यार घमंड के घमंड नहीं अरे घमंड के घमंड नहीं रहल दुनिया में भैया अरे मनवा में अपना होकर तू विचार सोचे लगल भीम करे बा जब एक देवर के इतना खोपड़ी बा इतना दूरी इतना गहराई में खोपड़ी बा तो सचौ चो महाभारत में ऐसन वीर ना हवन मंदोदर कलश की बचवा तनी और आगे बढ़ा जब आगे बढ़ल भीम जी आगे बढ़लन तो देखलन कि एक विराट ठठरी बा भीम जी सोचे लगल कि इतना लंबाई चौड़ाई एक ठठरी बा तई जवानी में वीर कैसन होई मंदोदर कलश के बबुआ भीम ई हमारे मांगी के सिंदूर के उत्तर रावण दशरथ महाराज दशानन महाराज के खोपड़ी ई ठठरी बा दूसरा के ना हमारे पति रावण महाराज के ठठरी है ये बचाओ भीम जाके कहिए मदन मुरारी से कि त्रेता ऐसन भी ना कोई होई ना कोनो होवे के आशा बा
जब तुहरा ऐसन वीर तुहरा ऐसन महारथी हमारा देवर के खोपड़ी में जब डूब गईल तब हमारा पता चल गई कि ये द्वापर युग में कितना वीर होवन।